तूं मेरी आत्मा दी गलमें च कंगरेल प्रीता दी जदूं दी पाई दी ऐ, छनकदी रौंह्दी ऐ रूह् मेरी। कंगरेल आपको पता है क्या होती है? कोई एक कंगरेल के बारे में बता दे, वर्ड एक नया सीख के जाएंगे। वो ऊंट चलता है, वो छोटे छोटे घुंघरू होते हैं ना, उसके चलने से छनकते हैं। तो आप इतने मनमुग्ध होने चाहिए इस मिशन के, डोगरी संस्था के मिशन में, कि वो कंगरेल की तरह बजे। तूं मेरी आत्मा दी गलमें च कंगरेल प्रीता दी जदूं दी पाई दी ऐ, छनकदी रौंह्दी ऐ रूह् मेरी। कुसा गी केह् पता जे कैसी मेरे कन्नै बीता दी, मी आपे आप कोला बी थ्होई दी नेईं सूह् मेरी। एह्दी झनकार सुनियै ओठें पर मुस्कान आई जंदी, शरीर कंबी जंदा, कंबनी ऐसी ऐ केह् दस्सां। मेरी रत्तू च बी झुलदी ऐ ऐसी सुक्ख, सुक्ख मी आंदी जे में रोम रोम बाल बाल दिंदा ऐ सीसां। चपात करदी ऐ लोको ते मिगी पुछदी ऐ आई, नशेई होए दा ऐ रोना, तुगी केह्दी खुमारी ऐ? जुआब हस्सियै दिन्ना में म्हेशा आखियै भाई, एह् दुनिया किन्नी सुंदर ऐ, एह् दुनिया किन्नी प्यारी ऐ। एह् जेह्ड़ी आत्मा दे गलमें च कंगरेल ऐ अड़ेआ, सबूरा प्रेमी एह्दा शैल तालमेल।